नमस्ते दोस्तों, मैं चुनु तिवारी। मेरे वीडियो में आप लोग का स्वागत है। वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर और प्यारा से कमेंट कीजिएगा और चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। ए जी भैंसुर जी के मोछिया कमाल लागेला। ए जी भैंसुर जी के मोछिया कमाल लागेला। हमारा आंगन में झाड़ू के काम करेला। हमारा आंगन में झाड़ू के काम करेला। ये जी भसुर जी के कुरत कमाल लागेला। हमारा आंगन में पोछा के काम लगेला। हमारा आंगन में पोछा के काम करेला। ए जी भसुर जी के गलिया कमाल लगेला। हमारा सब्जी में टमाटर के काम लगेला। हमारा सब्जी में टमाटर के काम करेला। ए जी भसुर जी के गलिया कमाल लगेला। हमारा सब्जी में टमाटर के काम लगेला। हमारा सब्जी में टमाटर के काम लगेला। ए जी भसुर जी के मोछिया कमाल लगेला। ए जी भसुर जी के मोछिया कमाल लगेला। हमारा आंगन में झाड़ू के काम लगेला। हमारा आंगन में झाड़ू के काम लगेला। ए जी भसुर जी के